कजरा मोहब्बत वाला जय हो रियाज कर लिया अभी लिखनी हां लोग देखले हो सही बात जाड़ा के महीना बाए ऋतिका अभी लिखनी हां 2 मिनट पहले मेहरारू अपने बोलमुआ के फोन करती का हो कि बहतावे ठंडी हवा सरदी बोलले बाधा कि कोइले बकुहा परेशान घरे आ जाए हम जा बहतावे ठंडी हवा सरदी बोलले बाधा बरतावे कुहा परेशान घरे आ जाए हम जा अच्छा हमारा ग्राम पचरी से पप्पू राय चाचा के सुपुत्र बानी दोनों हमारे भाई के बहुत बहुत आशीर्वाद स्वागत भइल बार बार प्रणाम हमारे गांव बगल के वैशाली सभे तो परिवार आइल बा सबके स्वागत जितेंद्र चाचा आइल बानी के ना समिति साहब हमार वहां के आइल तो अलगे गर्दा करिले रह जा कमे कमे कहल जाई सही बात ओई बात जान न लागी ना चाही मोरसिया की ओई बात जान लागी ना चाही मोरसिया ओई बात जान न लागी ना चाही मोरसिया की ओई बात जान लागी ना चाही मोरसिया बाजा में धोके तहरा राजा जी हो जाई वो बागी बाजा में धोके राजा जी हो जाई वो बागी ये हमारा फौजी जवान चंदन पांडे जी भोरे खातिर प्यार के उड़ा ये हमरा जितेंद्र राय चाचा समिति जी बानी बड़े भाई हमारे चंदन पांडे जी के बहुत बहुत स्वागत करो हां जी भोरे खातिर प्यार के उड़ा घरे आ जाए हम जा भोरे खातिर प्यार के उड़ा घरे आ जाए और का जाने ना रहल जाता कुछ ना कहल जाता अरे ना रहल जाता उठौ ना कहल जाता सरदी में दर्दी असबा कोहर न ढल जाता सरदी रहल जाता उठौ ना कहल जाता कपते करीले बिहार कपते करीले बिहार